अइसने ता। जय जोहार संगवारी हो, राम राम। कइसन ह तुमन? और आज के ब्लॉग म मोर चेहरा म खुशी देख के तो तुमन समझ ही गए होइहा कि कोई बड़े बात हे। हाँ भाई, आज जावत हव मैं अपन भाई के बिहाव म, त मैं एकदम चकाचक रेडी हो गे हव। और ब्लॉग म आज तुमन ला छत्तीसगढ़ के ऐसे सुग्घर बिहाव के रसम देखे बर मिलही, जेला देख के तुमन भी घलो कहिहा, "वाह रे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति।" त संगवारी हो, घर से निकल गे हन, रास्ता म गोठ बात करत, हंसी मजाक करत निकले हन। और भाई के शादी हे त नवा चप्पल जूता तो बनथे ना, त हमन दुकान गे हन और यश बाबू बर मस्त सुंदर से सैंडल खरीदे हन। ओकर बाद थोड़ी के रुक के फल फूल खरीदेन और सीधा रुके हन नदिया के तीर म। अतना मस्त ठंडा हवा चलत रहिसे, ओकर आनंद लेहे के बाद म हमन न यावी के थोड़ा से फोटो खींचे हन संगवारी हो। ओकर बाद निकल गे रहे हमन सीधा जाए बर। और देखा, एमन तो जाए के नाम ही नहीं लेत रहिस हवय, त मोरो भी बोरिया बिस्तर पूरा पैकिंग हवय। और एला सुग्घर नजारा ल देखते हुए आगे बढ़े हन, मतलब मोर बुआ घर, जेकर यहाँ बुआ के बेटा के शादी होवत हे, तो ए हरे दूल्हा राजा। और एला देखा, खुशी कतना तेज हवय। और सब कोई खाना खात रहिस, हमन पहुँचेन तो संगवारी हो, त हमन गोठ बात करे बर भुलाए रहे हवन, हंसी मजाक चलत रहिसे, दीदी से बात बात करें, फिर हमन भी खाना खाए बर सीधा बैठ गे रहे हवन। तो अभी हमन ला जाना रहिसे आगी मांगे बर। हमन के समाज में सबसे पहले आगी मांगे के रस्म से शुरुआत होथे न बिहाव ह। त देखा, झमाझम बारिश, अब बारिश ह हमन के रास्ता ला रोके। बारिश में कुछ तो हंगामा होना बनथे ना, त मंडपे मेरा ना जो बांस रहिस, वही ह गिर गे रहिसे, त पूरा पानी भर गे रहिस, सब मोर भाई मन संभालत रहिसे। ओकर बाद ओ संभलिस हवय, ओकर बाद बेंदरा आके ना टेंट म नाचत रहिस संगवारी हो, ओकरो भी बनथे ना नाचना। ओकर बाद निकल गे रहिस हवय सब जने आगी मांगे बर, त ये हरे शुरुआती। ले ना, ये तो बनाया हो। आगी कामा धर के लागे? वो छेना नहीं हो। वो आगी ना छेना, आगी ले जा। मैं आगी धरी ले गा बइगा। देवता जोहारे चले जाबो। हाँ, अउ का हे? तो आज गाबो, कालो गाबो। तो अब बारी आगे चुलमाटी खने जाए के, तो ओकर लिए दूल्हा ला तैयार करत हव मैं हा। और देखा, यह तो अतना शर्मात हे और अतना खुश हे ना संगवारी, चेहरा म देखे बर मिलत होही खुशी हा। अउ ओकर बाद का रंग जमिस संगवारी हो, चुलमाटी बर निकले रहेन, तैसे ही पानी गिरना चालू होगे। त ओकर लिए हमन सब पहुना पाही रेडी होगे रहे हमन। त हमन सोचेन खाना वाना खा लिया जाए, ओकर बाद तो पानी ही छोड़ ही दिही, नहीं छोड़ही त वैसे ही निकल गेन। त नहीं छोड़िस त संगवारी हो, हमन खाना वाना खा के सब पहुना मन रेडी तो हो ही गे रहेन। त देखा पानी भी गिरत हे, तभो ले ना हमन के डीजे चालू होगे। तो सम्मो झन चुलमाटी कोड़े बर जावत जावत भीग के ऐसे गर्दा उड़ा के नाचेन कि मजा ही आगे। पानी घलो कम होगे ओतना म, वो भी शर्मा गे। त अभी आगे हन हमन चुलमाटी के रसम करे बर। त ए जगह के चलत हे कार्यक्रम। चुलमाटी के रसम अउ पानी म भीग के नाचना मोर भाई के बिहाव म सबसे यादगार पल बन गे संगवारी हो, मोला हमेशा याद रही। और आप मन के साथ म साझा करत हूँ, तो ये तो हमेशा ही स्टोर होके रही। और आप मन ला भी उम्मीद करत हूँ कि खुशी ही मिली। त अच्छा लगही त लाइक और सब्सक्राइब जरूर करके जाहू। तोर कंचन के काया। चुलमाटी कोड़े बर वो। अभी नचैया मन नाचत ही रहिस हेवय, लेकिन मैं ह थक गे रहें डांस कर करके, तो अभी आके कार में बैठ गे रहें और अभी भी सोए लगत रहिस हेवय। और सीधा घर में आके ना अब दूल्हा के मैं चढ़ी, मतलब अभी करत हे स्वागत, हमन के घर आए हन त ओकर बाद चलही तेल हरदी। और रात काफ़ी हो गे रिहिस हे, बारिश भी चालू हो गे रिहिस संगवारी हो। तन ये सब रसम के साथ में आज के ब्लॉग ला यहीं खत्म करथन। आज के ब्लॉग में इतना मजा आइस हे, पानी के साथ में डीजे, इतना डांस, बारिश में चूल माटी के रसम, बहुत मजा आ गे संगवारी हो। मोला तो खास करके, काबर कि मैं मोर भाई के शादी ला बहुत खूब एंजॉय करे हूँ। और आगे ऐसे ही ब्लॉग देखे बर सब्सक्राइब करिहा। त मिलथन नया ब्लॉग के साथ में संगवारी हो। आप मन ले ये ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब कोंचा कोंचा मत नहीं करे यार। अरे।